प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर पुज्जे संयुक्त अरब अमीरात, अमीरात दे राष्ट्रपति हुंदे कन्नै लाई बैठक। केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें उधमपुर रेलवे स्टेशन पर वंदे भारत रेलगड्डी दे रुकने ते झंडी दस्सियै रवानगी दा कीता उद्घाटन। श्रीनगर च इस म्हीने दी 7 तरीक गी पंजाब दे द'ऊं बसनीकें दी हत्या च शामल मुक्ख आरोपी गी पुलस ने कीता गिरफ्तार। ते प्रधानमंत्री होरें दस्सेआ जे सरकार शुरू करा करदी ऐ प्रधानमंत्री सूर्य घर। मुफ्त बिजली योजना तैह्त हर म्हीने मुफ्त हासल कराई जाग 300 यूनिट बिजली। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। एह् हियां मुक्ख-मुक्ख खबरां ते हून खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर संयुक्त अरब अमीरात दे द'ऊं दिन दे दौरे पर अज्ज अबू धाबी पुज्जी गे। प्रधानमंत्री हुंदा संयुक्त अरब अमीरात दा एह् त्रीया दौरा ऐ, जेल्लै कि दौनें नेताएं पिछले 8 म्हीनें दरान पंजमीं बारी मिला करदे न। प्रधानमंत्री हुंदे उत्थै पुज्जने पर उ'नेंगी शानदार गार्ड ऑफ ऑनर प्रदान कीता गेआ। संयुक्त अरब अमीरात पुज्जने दे मगरा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते यूएई दे राष्ट्रपति शेख मोहम्मद बिन जायद अल नह्यान होरें अबू धाबी च मुलाकात कीती ते दौनें देशें बश्कार राजनीतिक सांझ भ्याली गी होर मता निग्गर बनाने लेई तौर तरीके बारै सलाह सूत्र कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते यूएई दे राष्ट्रपति होरें अबू धाबी च यूपीआई, रुपे कार्ड सेवा बी शुरू कीतियां। भारत ते यूएई बश्कार आपसी समझ आह्ले इक ज्ञापन दा आदान प्रदान बी कीता गेआ। यूएई दे राष्ट्रपति हुंदे कन्नै गल्लबात दरान मोदी होरें आखेआ जे जदूं बी अ'ऊं इत्थै थुआड़े कोल आन्ना तां मिगी इ'यां बझोंदा ऐ जे अ'ऊं अपने परिवार कन्नै मिलना आए दा। मोदी होर अबू धाबी च पैह्ले हिंदू मंदर दा उद्घाटन बी करङन ते कन्नै गै अबू धाबी दी जायद स्पोर्ट्स सिटी च इक समारोह दरान उत्थै र'वा करदे भारतीय मूल दे नागरिकें गी बी संबोधित करङन। ऐसा लगा है कि जैसे मैं अपने ही घर में आया हूं। केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें रेलवे दे अधिकारियें ते उधमपुर दे मकामी लोकें कन्नै शहीद कैप्टन तुषार महाजन उधमपुर रेलवे स्टेशन उप्पर वंदे भारत रेलगड्डी गी झंडी दस्सियै रवाना कीता ते गड्डी दे स्टाप दा उद्घाटन बी कीता। डाक्टर सिंह होर इस रेलवे स्टेशन थमां आपूं बी वंदे भारत रेलगड्डी उप्पर चढ़े। प्रधानमंत्री होरें उं'दे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा आभार बी प्रकट कीता। डाक्टर सिंह होरें आखेआ जे सारा जम्मू कश्मीर ते उधमपुर दा इलाका बी प्रधानमंत्री हुंदे आसेआ पैह्लके मन्ने जाने आह्ले इलाकें च शामल ऐ। जम्मू कश्मीर और ये क्षेत्र, उधमपुर का सारा का सारा क्षेत्र सदा उनकी प्राथमिकता पे रहा। आपको स्मरण होगा, 2014 में उन्होंने अपना चुनावी अभियान भी यहीं से प्रारंभ किया था, माता वैष्णो देवी के दर्शन करके। फिर चुनाव के बाद, प्रधानमंत्री के बनने के बाद जो उनका पहला प्रमुख कार्यक्रम रहा, वो भी कटरा वैष्णो देवी के रेल स्टेशन का लोकार्पण। उसके उपरांत जब वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन्स का सिलसिला शुरू हुआ, तो कटरा वैष्णो देवी दिल्ली रूट उन आरंभिक रूट्स में थी, जहां पर ये ट्रेन प्रारंभ की गई थी। और मुझे लगता है, आज भी ये कुछ एक चंद एक ऐसी रूट्स हैं, कटरा वैष्णो देवी टू दिल्ली, जहां एक नहीं, दो-दो वंदे भारत हैं। मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अग्गें दस्सेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस म्हीने दी 20 तरीक गी जम्मू दे दौरे पर आवा करदे न ते ओह् इत्थै केईं विकास परियोजनाएं दी शुरुआत करङन। करना कि हमारी बड़ी इच्छा थी कि मोदी जी का यहाँ का एक दौरा रहे इलेक्शन कोड ऑफ कंडक्ट लगने से पहले, और 20 फरवरी को उनका ऐसा कार्यक्रम बना है। उसके दौरान बहुत सारे प्रोजेक्ट्स का उद्घाटन, उसकी लॉन्चिंग का भी रहेगा और एक जनसभा भी जम्मू में उनके द्वारा संबोधित की जाएगी। केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें उधमपुर थमां वंदे भारत रेल च सुआर होइयै कठुआ तोड़ी दा सफर कीता ते फ्ही उत्थै रेल थमां उतरियै उसी झंडी दस्सियै दिल्ली लेई रवाना कीता। कठुआ पुज्जने पर लोकें आसेआ उंदा गर्मजोशी कन्नै स्वागत कीता गेआ। मीडिया कन्नै गल्लबात करदे होई मंत्री होरें वंदे भारत रेलगड्डी लेई कठुआ च स्टाप बनाने लेई प्रधानमंत्री मोदी हुंदा आभार प्रकट कीता। उ'नें आखेआ जे औने आह्ले ब'रे च कठुआ विकास गतिविधियें दा गढ़ बनने आह्ला ऐ। प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी का, ये उन्हीं के कारण संभव हुआ कि एक के बाद एक जहां दो वंदे भारत इस समय हमें मिली हैं कटरा वैष्णो देवी और दिल्ली के बीच में। बहुत से ऐसे प्रदेश हैं, बहुत सारे ऐसे स्टेशन हैं, बहुत सारे ऐसे नगर हैं जहां पर वंदे भारत की मांग है, लेकिन अभी एक वंदे भारत भी संभव नहीं हो पाई। उसके अतिरिक्त ये मांग थी कि कठुआ में इसका एक स्टॉपेज रहे। कठुआ आने वाले समय में एक बहुत ही महत्वपूर्ण उत्तर भारत का केंद्र बन करके उभरने वाला है, उद्योग की दृष्टि से, व्यापार की दृष्टि से, शिक्षा की दृष्टि से। पंजाब, हिमाचल प्रदेश और जम्मू कश्मीर तीनों प्रदेशों के साथ ये जुड़ा हुआ है और इसलिए इसकी आवश्यकता भी थी। कटरा दे श्री माता वैष्णो देवी रेलवे स्टेशन थमां अज्ज दूई आस्था स्पेशल रेलगड्डी अयोध्या धाम राम मंदर लेई रवाना होई, जेह्दे च जम्मू कश्मीर थमां 1332 श्रद्धालु अयोध्या राम मंदर च रामलला हुंदे दर्शनें लेई विदा होए। इस मौके पर श्रद्धालु जय श्री राम दे जयघोष करा करदे हे। जम्मू कश्मीर थमां अयोध्या जाने आह्ली एह् त्री रेलगड्डी ही। रियासी जिले दे भारती जनता पार्टी प्रधान रोहित दुबे होरें झंडी दस्सियै इसी रवाना कीता। प्रधानमंत्री मोदी जी का और रेल मंत्रालय का, पूरे देश भर में जिस तरह राम भक्तों में खुशी है, जो उनमें उत्साह है अयोध्या जाने का, उसे देखते हुए पूरे देश भर से आस्था के नाम से ट्रेन चलाई जा रही हैं। और मैं आपको बताना चाहूँगा कि 27 को फिर से यहाँ से ट्रेन जा रही है और मुझे पूरा विश्वास है, जिस तरह श्रद्धालुओं की भावना, जिस तरह उनको वहाँ पे जाने में वो इच्छुक हैं, आगे भी मार्च पुलस ने इक बड्डी सफलता हासल करदे होई इस म्हीने दी 7 तरीक गी पंजाब दे द'ऊं बसनीकें दी हत्या च शामल मुक्ख आरोपी गी हिरासत च लेई लैता ऐ। एह् जानकारी कश्मीर दे आईजीपी विकी बिरदी होरें श्रीनगर दे पुलस कंट्रोल रूम परिसर च मीडिया कन्नै गल्लबात करदे होई दित्ती। उ'नें दस्सेआ जे इस आतंकी कार्रवाई गी करने लेई आरोपी ने बन्ने पार पाकिस्तान च बैठे दे अपने आकाएं कन्नै साजिश रची। आईजी होरें दस्सेआ जे पाकिस्तान स्थित ओह्दे आकाएं सोशल मीडिया राहें ओह्दे च कट्टरता पैदा कीती ते उसी आतंकी हमला करने लेई प्रेरित कीता। बहुत प्रोफेशनल ढंग से सॉल्व कर लिया है। और उसमें जो आदिल मंजूर, श्रीनगर का ही है, जाल नगर का है, जो इन्वॉल्व था, मेन एक्यूज्ड था, जिसने फायर किया है, जिसको पाकिस्तान के हैंडलर ने ऑनलाइन सोशल मीडिया के थ्रू एक्टिवेट किया, मोटिवेट करके उसको श्रीनगर पुलिस ने गिरफ्तार कर लिया है। और वेपन ऑफ ऑफेंस जो है, ये रिकवरी हो गया है। डीआईजी सेंट्रल कश्मीर ने एक एसआईटी गठित की है, जो तफ्तीश को प्रोफेशनल ढंग से किया जा रहा है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे लोकें दी निरंतर भलाई बेहतरी गी यकीनी बनाने लेई सरकार आसेआ प्रधानमंत्री सूर्य घर मुफ्त बिजली योजना दी शुरुआत कीती जा करदी ऐ। इक सोशल मीडिया पोस्ट राहें मोदी होरें आखेआ जे इस परियोजना तैह्त 1 करोड़ घरें गी हर म्हीने 300 यूनिट मुफ्त बिजली देइयै रोशन करने दा निशाना रक्खेआ गेदा ऐ, जेह्दे पर 75,000 करोड़ रपेऽ शा मती रकम दा निवेश कीता जाना ऐ। प्रधानमंत्री होरें दस्सेआ जे इस योजना कन्नै लोकें दे बिजली दे बिल घट्ट औङन, आमदनी च बाद्धा होग ते होर रोजगार बी थ्होग। प्रधानमंत्री होरें सभनें घरेलू उपभोक्ताएं, टकोह्दा करियै नौजवानें गी आखेआ जे ओह् pmsuryaghar.gov.in उप्पर अप्लाई करियै प्रधानमंत्री सूर्य घर मुफ्त बिजली योजना गी मजबूत बनान। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज नमीं दिल्ली च जम्मू कश्मीर रेजिडेंट कमीशन दी तरफा तैयार कीते गेदे बक्ख-बक्ख चाल्ली दे नमें प्रोजेक्टें दा उद्घाटन कीता। उ'नें इस मौके पर जम्मू कश्मीर संभव उत्सव 2024 दी बी शुरुआत कीती, जेह्दे च इक नमैश राहें जम्मू कश्मीर दी सांस्कृतिक, कलात्मक विरासत, खान-पान, कृषि ते दस्तकारी उत्पाद प्रदर्शित कीते जाङन। सिन्हा होरें सभनें लोकें गी अपील कीती जे ओह् इस नमैश च औन ते जम्मू कश्मीर दी खास विरासत गी दिक्खन। उ'नें दस्सेआ जे संभव उत्सव जम्मू कश्मीर दे भविष्य गी उजागर करदा ऐ, जेह्ड़ा कि विकसित भारत च योगदान देने लेई तैयार होआ करदा ऐ। 5 वर्षों में जो कुछ बदलाव हुआ है, जिस तरह का नया जम्मू कश्मीर बना है, उसको पूरे देश के लोग जान सकें, इसके लिए एक 7 दिन का महोत्सव, संभव महोत्सव किया है। मैं अपनी पूरी टीम को बधाई देना चाहता हूं। सामान्य तौर पर आप देखें तो पीआरसी ऑफिस या जो भवन हैं विभिन्न राज्यों और यूटीज के, वो उस प्रदेश के आने वाले अधिकारियों, राजनीतिक प्रतिनिधियों या चुने हुए प्रतिनिधियों के रहने और जाने की जगह हो गई। एक नया प्रयास जम्मू रामबन दे अतिरिक्त डिप्टी कमिशनर हरबंस शर्मा होरें सीनियर अधिकारियें दी इक टीम कन्नै रामबन जिले दी उखराल तसील दे रामसू ब्लाक दी धनमतसा पंचायत च होई दी अग्ग लग्गने आह्ली घटना दी थाह्रा उप्पर गे। इस थाह्रा उप्पर पेश आई दी दर्दनाक घटना च त्रै हौली बरेसू दियें भैनें फकोइयै मौत होई गेई ही। तोआईं के फोरेंसिक साइंस दी टीम ने उत्थै जाइयै जरूरी सबूत किट्ठे कीते न। हरबंस शर्मा होरें सरबंधत तसीलदार गी हिदायत जारी कीती जे ओह् होए दे नुकसान दी पूरी जानकारी तौले देन तां जे पीड़ित परिवार गी राहत सहायता पजाई सके। जिला विकास काउंसल रामबन दे चेयरपर्सन डाक्टर शमशाद शान होरें होरनें डीडीसी मैंबरें कन्नै पीड़ित परिवार कोल जाइयै उ'नेंगी हर मुमकिन मदाद दा भरोसा दोआया। डाक्टर शान होरें दस्सेआ जे रेड क्रॉस तैह्त 3 लक्ख रपेऽ दी फौरी मदाद पजाई दित्ती गेई ऐ, जेल्लै कि 12 लक्ख रपेऽ दी मुआवजा राहत उप्पर कार्रवाई चला करदी ऐ। एह्दे अलावा घरै गी पुज्जे दे नुकसान उप्पर 1,30,000 रपेऽ एसडीआरएफ तैह्त तौले गै पीड़ित परिवार गी देई दित्ते जाङन। तोआईं गै एसएसपी रामबन होरें दस्सेआ जे अग्ग लग्गने दे स्हेई-स्हेई कारणें बारै अजें पड़ताल कीती जा करदी ऐ। मोदी सरकार दे हुकूमत च औने दे मगरा रियासी च दुनिया दा सभनें शा उच्चा रेलवे पुल बनाया गेआ ऐ, जिसी उधमपुर श्रीनगर बारामूला रेल परियोजना च मता म्हत्तवपूर्ण मन्नेआ जा करदा ऐ। इस परियोजना दा कम्म 2005 च शुरू होआ हा, जेह्ड़ा किश ब'रें लेई बंद रेहा, पर मौजूदा सरकार दे औने मगरा इस परियोजना दा कम्म लगातार चलदा रेहा ते मता सारा पूरा बी होई चुके दा ऐ। इस गल्ला गी लेइयै सारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी तारीफ करा करदे न ते उंदे औने दी खबर गी लेइयै मकामी लोकें च मती खुशी ऐ। ग्रां दे लोक इस मौके दा बेसब्री कन्नै इंतजार करा करदे न। जिला के अंदर, पूरे जम्मू कश्मीर के अंदर जनता खुश है। दुनिया का सबसे ऊंचा पुल, जिसने आज पूरी दुनिया में हमारा इस इलाके का नाम भी जो है वो आगे बढ़ाया है। चिनाब पुल बनकर तैयार है और चंद ही दिनों में इसके ऊपर से ट्रेन गुजरेगी, जो कन्याकुमारी को कश्मीर से जोड़ेगी। इस पर और ज्यादा बातचीत के लिए हमारे साथ उपलब्ध हैं ब्लॉक डेवलपमेंट काउंसिल बम्हाग के चेयरपर्सन अशोक ठाकुर। अशोक जी, आपसे जानना चाहेंगे कि इस गांव में ये पुल बना है, आप इसके साक्षी रहे हैं शुरू से लेकर अब तक, कैसे देखते हैं इसे? ये हमारे लिए बहुत ही सौभाग्य की बात है कि जो एक गवर्नमेंट का तो ड्रीम प्रोजेक्ट था ही, लेकिन हम गांव वासियों के लिए भी एक ड्रीम प्रोजेक्ट था, क्योंकि इस प्रोजेक्ट के आने से हमारे गांव की पूरी दिशा बदली है। लोगों के लिए रोजगार के नए-नए साधन खुले हैं। रेल लाइन बिछने के बाद लोगों के यातायात में तो जो है वो चेंज आएगा, तब्दीली आएगी, लेकिन रेल लाइन के बनने के बाद लोगों की जिंदगी भी बदलती नजर आ रही है। देवेंद्र ठाकुर, दूरदर्शन समाचार। अज्ज विश्व रेडियो दिवस ऐ। लोकें च रेडियो बारै जागरूकता बधाने ते मीडिया आह्लें गी रेडियो दे म्हत्तव बारै जानकारी देने लेई हर ब'रे 13 फरवरी गी विश्व रेडियो दिवस मनाया जंदा ऐ। यूनेस्को दे मैंबर मुल्खें 2011 च एह् दिन मनाए जाने दी शुरुआत कीती ही ते मगरा 2012 च संयुक्त राष्ट्र महासभा आसेआ बी इसी अंतर्राष्ट्री दिन दे तौर उप्पर अपनाया गेआ। इस ब'रे इस दिन दा विशे ऐ रेडियो, सूचना, मनोरंजन ते शिक्षा दी शताब्दी। उधमपुर नवोदय विद्यालय दे विद्यार्थियें इक खास ते सशक्तिकरण आह्ली पैह्ल तैह्त जगानू दे नवोदय विद्यालय कैंपस च प्रधानमंत्री स्कूल फॉर राइजिंग इंडिया तैह्त लोआए गेदे 15 ध्याड़े दे बांस दस्तकारी सिखलाई प्रोग्राम गी पूरा करी लैता ऐ। एह्दे च तकरीबन 80 विद्यार्थियें बांस थमां दस्तकारी तैयार करने दी सिखलाई हासल कीती। अपनी लगन ते मेहनत कन्नै इ'नें विद्यार्थियें बांस दी बक्ख-बक्ख किस्म दियें कलाकृतियें च तब्दील करी दित्ता। प्रोग्राम दे समापन उप्पर विद्यार्थियें इस मुल्लवान कला गी सखाने दा मौका देने उप्पर आभार प्रकट कीता। खुरदरा मुद्रा स्फीति दी शरह च पिछले 3 म्हीने दे मकाबले कमी आई ऐ ते ओह् इस ब'रे जनवरी म्हीने 5.1 फीसद रेही। एह् कमी खाद्यान्न दे मुल्लें च कमी कारण आई ऐ। उपभोक्ता मूल सूचकांक उप्पर आधारित एह् शरह पिछले ब'रे जनवरी म्हीने 6.52 फीसद ते दिसंबर म्हीने 5.69 फीसद ही। आंकड़े ते प्रोग्राम अमलावरी मंत्रालय दी तरफा अज्ज जारी कीते गेदे आंकड़े मताबक जनवरी च खाद्य मुद्रा स्फीति शरह 8.30 फीसद ही, जेल्लै कि 2023 ब'रे दे दिसंबर म्हीने एह् शरह 9.53 फीसद ही। गवर्नमेंट ई-मार्केट प्लेस यानी कि जेम दे इस माली ब'रे हुनै तोड़ी 3 लक्ख करोड़ रपेऽ दे मुल्लै बरोबर कुल कारोबार दर्ज कीता गेआ ऐ। एह्दे कन्नै इस ब'रे कुल कारोबार दा मुल्ल पिछले ब'रे दे 2 लक्ख करोड़ रपेऽ कोला बद्ध होई गेआ ऐ। एह् जानकारी अज्ज नमीं दिल्ली च जेम दे मुक्ख कार्यकारी अधिकारी प्रशांत कुमार सिंह होरें दित्ती। सिंह होरें दस्सेआ जे इस माली ब'रे दरान जेम दे प्लेटफार्म उप्पर रोजाना लेन-देन बी 504 करोड़ रपेऽ कोला बधियै 914 करोड़ रपेऽ होई गेआ ऐ। सिंह होरें एह् बी दस्सेआ जे जेम दा मुक्ख ध्यान सरकारी खर्चे च नुकसान देने आह्ले आपसी संडगंढ, भ्रष्टाचार ते रिश्वतखोरी जनेही प्रथाएं गी खत्म करना ऐ। बसंत पंचमी दे मौके पर बाबा बल्लो जी हुंदा सालाना जन्मोत्सव दे सिलसिले च रिबन कट्टने दा इक समारोह लोआया गेआ। मथवार दे बाबा यशपाल जी इस मौके पर मौजूद हे ते उ'नें दिन भर चलने आह्ले इ'नें समारोहें दी शुरुआत कराई। मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें बी इस मौके पर रिबन कट्टने आह्ले समारोह च हिस्सा लेआ। सैकड़ां श्रद्धालुएं ते सेवादारें दी मौजूदगी च अटल डुल्लू होरें यशपाल जी हुंदे कन्नै देवस्थान उप्पर दीया बालियै पूजा अर्चना कीती। सैकड़ें दी तदाद च मथवार च किट्ठे होए दे लोकें दी मौजूदगी च एह् समारोह संपन्न होआ। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।